प्यारा ॿारो सिंध ऑनलाइन स्कूल में अव्हां खे भली कार। आउं आहियां उस्ताद अमजद अली कलवड़ ऐं अॼु असां पढ़ंदासीं खाधे जा मुख्य ग्रुप ऐं उन्हनि जूं ख़ासियतूं। प्यारा ॿारो, जीअं त असां पोएं क्लास में पढ़ी आया हुआसीं त खाधे जा ग्रुप थींदा आहिनि लहमियात, निशास्तो, मदनियात, विटामिन्स, सणभ। ऐं अॼु असां उन्हनि जूं ख़ासियतूं बि पढ़ंदासीं। निशास्तो, जंहिंखे असां अंग्रेज़ी में कार्बोहाइड्रेट्स बि चवंदा आहियूं। निशास्तो असांखे तुर्त ऐं जल्द तवानाई मुहैया करे थो। जेके बि असां मिठियूं शयूं खाईंदा आहियूं उहे असांखे तवानाई ॾींदियूं आहिनि, पर यादि रखो त वधीक मिठे खाइण सां असांजे जिस्म में थोल पैदा थिए थी ऐं केतिरियूं ई बीमारियूं जनम वठनि थियूं। लहमियात, जंहिंखे अंग्रेज़ी में प्रोटीन्स चवंदा आहियूं। लहमियात असांजे बदन खे ठाहिण में मदद कनि था। उन सां गॾोगॾु असांजे जिस्म जी वाध वेझ करण में बि लहमियात जो तमामु घणो अहम किरदारु हूंदो आहे। असांजी चमड़ी, असांजा वार, असांजा नह सभई प्रोटीन्स जा ठहियल हूंदा आहिनि। सणभ, जंहिंखे असां अंग्रेज़ी में लिपिड्स या फैट्स चवंदा आहियूं, इहे असांखे तवानाई ऐं गरमाइश मुहैया कनि था। प्यारा ॿारो, यादि रखो त निशास्ते जी भेट में सणभ जे साॻे मिक़दार मां असांखे ॿीणी तवानाई मिले थी। ख़ासि करे सभिनी जानदारनि जी चमड़ी जे हेठां हिकु चर्बी जो थुल्हो तह हूंदो आहे, जेको असांखे तमामु थधे गर्मी पद खां बचाए रखे थो। विटामिन्स असांखे केतिरनि ई बीमारियुनि खां बचाइनि थियूं। प्यारा ॿारो, यादि रखो त विटामिन्स असांजे बदन खे तवानाई मुहैया न कंदियूं आहिनि। मदनियात, जंहिंखे अंग्रेज़ी में मिनरल्स चवंदा आहियूं, इहे असांजे बदन जे वाधारे ऐं सिहतमंद रहण लाइ तमामु घणो ज़रूरी हूंदियूं आहिनि। अगरि मदनियात असांजे जिस्म मां घटिजी वञनि थियूं त असांजी सिहत ते तमामु ख़राबु असर पवनि था। प्यारा ॿारो, हिते असांजो लेक्चर पूरो थियो ऐं मिलंदासीं ॿिए लेक्चर में। तेसीं ताईं अल्लाह हाफ़िज़।